ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग ललित साहू के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। सुप्रीम कोर्ट ह झीरम घाटी हत्याकांड मामला ल लेके राष्ट्रीय जांच एजेंसी के अपील याचिका ल खारिज कर दिन। राज्य चुनाव आयोग डहर ले मतगणना बर तैयारी शुरू कर दे हे। अधिकारी अउ कर्मचारी मन ल प्रशिक्षण दे जात हे। अउ प्रदेश म हवा के दिशा म बदलाव आय के सेती तापमान म कमी आही अउ जाड़ बाढ़े के संभावना हे। अब समाचार विस्तार ले। सुप्रीम कोर्ट ह झीरम घाटी हत्याकांड मामला ल लेके राष्ट्रीय जांच एजेंसी, एनआईए, के अपील याचिका ल खारिज कर दे हे, जेखर ले अब छत्तीसगढ़ पुलिस ह ए मामला के जांच कर सकत हे। झीरम घाटी हमला म जान गंवइया कांग्रेस नेता उदय मुदलियार के बेटा ह बछर 2020 म दरभा थाना म एफआईआर दर्ज कराए रिहिस हे, जेमा कहे गे रिहिस हे कि एनआईए ह जांच म हत्या अउ राजनीतिक षड्यंत्र ल नइ जोड़े रिहिस हे। ए एफआईआर अउ छत्तीसगढ़ पुलिस के जांच के अधिकार ल एनआईए ह ए कहत चुनौती दे रिहिस हे कि प्रकरण के जांच पहिली ले करे जात हे अउ एखर अलग ले जांच करे के जरूरत नइ हे। हाई कोर्ट ह एनआईए के याचिका ल खारिज कर दे गे रिहिस हे अउ एखर खिलाफ ओमन सुप्रीम कोर्ट म अपील करे रिहिस हे। सुप्रीम कोर्ट ह किहिन हे कि ओमन ए मामला म दखल नइ देवय। सुप्रीम कोर्ट म अपील याचिका खारिज होय म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन कि सुप्रीम कोर्ट के फैसला ले अब सही न्याय मिलही। ओमन किहिन कि अब सच्चाई ह जनता के आगू म आ जही। उहें, रायपुर सांसद सुनील सोनी ह किहिन कि कांग्रेस सरकार डहार ले एनआईए के जांच म मदद नइ करे रिहिन हे अउ ऊपर ले राजनीति करत हे। खबर के मुताबिक, 25 मई 2013 के दिन झीरम घाटी म कांग्रेस के नेता मन ऊपर परिवर्तन यात्रा के दौरान नक्सली मन ह हमला करे रिहिन, जेमा पूर्व प्रदेश अध्यक्ष नंद कुमार पटेल, विद्याचरण शुक्ला अउ महेंद्र कर्मा के संगे संग 32 झन नेता अउ कार्यकर्ता मन के मौत होगे रिहिस हे। विधानसभा चुनई अउ देवारी तिहार के सेती धान खरीदी के काम ह थोकन कमती होगे रिहिस हे, फेर अब धान खरीदी के काम म तेजी आ गे हे। मिले खबर के मुताबिक, काली संझा धान खरीदी केंद्र मन म 1,22,000 मीट्रिक टन ले जादा धान के आवक दर्ज करे गे हे। खाद्य सचिव ह बतइन कि ए सत्र म काली सबले जादा धान खरीदी करे गे हे। राज्य के मैदानी जिला बिलासपुर, मुंगेली, बेमेतरा, दुरुग, कवर्धा अउ राजनांदगांव म सबले जादा धान खरीदे गे हे। उहें, सरगुजा अउ बस्तर म सबले कमती धान खरीदे गे हे। विधानसभा चुनई के तहत दूनों चरण के मतदान पूरा होय के बाद चुनाव आयोग ह मतगणना के तैयारी शुरू कर दे हे। जिला मन म चुनाव अधिकारी, सहायक निर्वाचन अधिकारी अउ नोडल अधिकारी के संगे संग कर्मचारी मन ल मतगणना के प्रशिक्षण दे जात हे। बस्तर अउ आज ले प्रशिक्षण काम शुरू हो गे हे। उहें, 23 नवंबर के कोंडागांव अउ दीगर जिला मन म मतगणना के प्रशिक्षण दे जाही। रायपुर जिला म 25 नवंबर के प्रशिक्षण दे जाही। मुख्य निर्वाचन पदाधिकारी के निर्देश के मुताबिक विधानसभा चुनाव के मतगणना बर अधिकारी मन ल मतगणना ले जुड़े जरूरी जानकारी दे जाही। उहें, मतगणना बर प्रत्याशी मन के एजेंट के चुनई खातिर आवेदन घलो मंगाए जाही। एखर बर प्रत्याशी मन ल निर्धारित आवेदन म एजेंट मन के नाव दे बर पड़ही। निर्वाचन आयोग डहर ले राज्य के जम्मो 90 ठन विधानसभा क्षेत्र मन के मतगणना ल 3 दिसंबर के एके संघरा बिहनिया 8 बजे ले शुरू करे जाही। बीजापुर जिला के गोरना मनकेली के जंगल म आज सुरक्षा बल के टीम डहार ले एक झिन माओवादी ल गिरफ्तार करे गिस। ए माओवादी तीर बारूद अउ साहित्य के संगे संग अउ दीगर जिनिस बरामद करे गे हे। उहें, इही जिला के भैरमगढ़ थाना क्षेत्र म एक झिन जनमिलिशिया के सदस्य ह पुलिस के आगू म आत्मसमर्पण कर दीन। त्रिपुरा के सांस्कृतिक विभाग युवा विकास केंद्र डहार ले आज ले अगरतला म शुरू होए राष्ट्रीय एकता शिविर बर दुरूग जिला के दू झन स्वयंसेवक योगेश कुमार साहू अउ छत्रपाल साहू ल चुने गे हे। 29 नवंबर तक चलइया ए शिविर म भारत के कई ठिन राज्य के अलावा बांग्लादेश, नेपाल, इंडोनेशिया, श्रीलंका, अफगानिस्तान के प्रतिभागी मन ह शामिल होही। ए शिविर म जवान लइका मन ल एनआईसी ले जुड़े कई ठिन गतिविधि मन के बारे म जानकारी दे जाही। राष्ट्रीय सेवा योजना के स्वयंसेवक योगेश कुमार साहू अउ छत्रपाल साहू ह ए शिविर म छत्तीसगढ़ के अगुवई करत हे। ए दूनों झन स्वयंसेवक ल यूनिसेफ अउ जिला प्रशासन डहार ले चलाए जात युवोदय दुरूग के दूत बन के अपन टीम के संग जिला के विकास बर मतदाता जागरूकता के संगे संग कई ठन जरूरी विषय ऊपर काम करे हे। एखर काम ल देखत यूनिसेफ ह ए दूनों झन नोनी जोहार कार्यक्रम के माध्यम ले राज्य स्तर म सम्मानित करे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन ला आप मन ह आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन अवइया 16 दिसंबर के राज्य भर के जम्मो न्यायालय मन म करे जाही। राज्य विधिक सेवा प्राधिकरण बिलासपुर डहार ले ए संबंध म आदेश जारी कर दे हे। एखर पहिली 9 दिसंबर के लोक अदालत के कार्यक्रम होवइया रिहिस हे, फेर विधानसभा चुनाव के सेती उच्च न्यायालय ह ए तारीख ल आगू बढ़ाय हे। ए बछर के ए ह आखिरी लोक अदालत हरय। लोक अदालत के तैयारी ल लेके जम्मो विभाग के अधिकारी मन संग बइठका करे जात हे। लोक अदालत म पेश करे बर दावा आपत्ति, पारिवारिक झगड़ा, श्रम, बैंक, यातायात, जलकर अउ नगर निगम के संगे संग बिजली विभाग के प्रकरण मन ह शामिल हे। दक्षिण पूर्व मध्य रेलवे के बिलासपुर मंडल के तहत चांदिया रोड स्टेशन म प्री एनआई अउ एनआई कमीशनिंग के तहत तीसरा लाइन म 25 नवंबर ले 4 दिसंबर तक काम करे जाही, जेकर सेती कोनो-कोनो यात्री रेलगाड़ी मन के अवई-जवई ह प्रभावित होही। 30 नवंबर के लखनऊ ले चलइया लखनऊ रायपुर गरीब रथ एक्सप्रेस नइ चलय। वइसने ईस्ट कोस्ट रेलवे के संबलपुर रेल मंडल के तहत सरला संबलपुर सेक्शन म घलो 26 नवंबर तक ब्लॉक करे गे हे। ए दौरान टिटलागढ़ बिलासपुर पैसेंजर रेलगाड़ी ला संबलपुर म रोक दे जाही। ए रेलगाड़ी ला संबलपुर ले बिलासपुर टिटलागढ़ पैसेंजर बना के टिटलागढ़ तक चलाय जाही। रोहतक म होय उत्तर पूर्वी क्षेत्र अंतर विश्वविद्यालय कुश्ती प्रतियोगिता म दुरूग के हिमांशु यादव ह 97 किलोग्राम म बढ़िया खेल के प्रदर्शन करे हे। हिमांशु यादव ल अखिल भारतीय अंतर विश्वविद्यालय कुश्ती प्रतियोगिता बर चुने गे हे। ए प्रतियोगिता ल 7 दिसंबर के पंजाब के मोहाली म शुरू करे जाही। 2 दिन के ए प्रतियोगिता म भाग ले बर श्री यादव ह 4 दिसंबर के रवाना हो जाही। खबर के मुताबिक, हिमांशु यादव ह दुरूग के हेमचंद यादव विश्वविद्यालय म पढ़ाई करत हे। ए उपलब्धि खातिर विश्वविद्यालय के कुलपति डॉक्टर अरुणा पल्टा ह ओमन ला शुभकामना दीन हे। उहें, महिला वर्ग म ग्रेसी पटेल ह घलो 59 किलोग्राम वर्ग म बढ़िया प्रदर्शन करे हे। ओमन ला घलो अखिल भारतीय अंतर विश्वविद्यालय महिला कुश्ती प्रतियोगिता बर चुने गे हे। ग्रेसी पटेल ह 1 दिसंबर के मोहाली बर रवाना हो जाही। अउ पेश हे मौसम के हाल। प्रदेश म हवा के दिशा ह बदल गे हे। हिमालय कोति ले आवत ठंडा हवा ह उत्तरी छत्तीसगढ़ म आ गे हे। मौसम विभाग ले मिले खबर के मुताबिक, अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के जम्मो क्षेत्र म ये ठंडा हवा के असर देखे जाही। मौसम विज्ञानी एचपी चंद्रा ह बतइन कि अवइया 3 दिन तक प्रदेश के न्यूनतम तापमान म गिरावट होही। ए दौरान रात म जाड़ म बढ़ोतरी होही अउ दिन म थोर बहुत जाड़ ह जनाही। उहें, अधिकतम तापमान म विशेष बदलाव के अनुमान नइ हे। उहें, राजधानी रईपुर के संगे संग प्रदेश के अधिकांश हिस्सा म आज हल्का बादल छाए रहिस हे। खाड़ी म बने एक ठन सिस्टम के सेती जम्मो जगह तापमान म सामान्य ले करीबन 3 डिग्री सेल्सियस तक बाढ़ गे हे। फेर हवा के दिशा बदले के बाद बादर ह साफ होय बर धर लिही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। सुप्रीम कोर्ट ह झीरम घाटी हत्याकांड मामला ल लेके राष्ट्रीय जांच एजेंसी के अपील याचिका ल खारिज कर दीन। राज्य चुनाव आयोग डहार ले मतगणना बर तैयारी शुरू कर दे हे। अधिकारी अउ कर्मचारी मन ल प्रशिक्षण दे जात हे अउ प्रदेश म हवा के दिशा म बदलाव आय के सेती तापमान म कमी आय हे अउ जाड़ बाढ़े के संभावना हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।